अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें, ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। टूटे लागल देह टूटे लागल त सैया के कइल कहा दुखे लागल। टूटे लागल देह टूटे लागल त सैया के कइल कहा दुखे लागल। दुखे लागल सखी दुखे लागल त सैया के कइल का दुखे लागल। टूटे लागल देह टूटे सैया के कइले का दुखे लागल। ढूंढे लागल देह ढूंढे लागल त सैया के कइले का दुखे लागल। सैया के कइले का दुखे लागल। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। माने न बात हमर केतनो मनाई, धलेला गोदी में कस के। अरे सखी सुना ना माने न बात हमर केतनो मनाई, धलेला गोदी में कस के। बथे लागल देह बथे लागल त सैया के कइले का दुखे लागल। टूटे लागल देह टूटे लागल त सैया के कइले का दुखे लागल। टूटे लागल देह टूटे लागल त सैया के कइले का दुखे लागल। सैया के कइले का दुखे लागल। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। लसर लसर करे तकिया बिछावना